त पाँव ला परो ना रे। ये ह हमर दर्शक मन ला खजाना मिले, काबर के अतना गर्मी हे कि ओमन अतना अच्छा डांस करके गाना हिट करे। तो आज हंडा फिल्म के ओपन मीटअप कार्यक्रम हे यहाँ पर तिरुपति भवन में। तो संगवारी, कोन कोन आए हे छत्तीसगढ़ के, कोन कोन कलाकार मन आए हे, कतना क्राउड हे, का ये सब चीज आप मन ल दिखाबो अउ लोगन मन से गोठ बात करबो। तो आप धन्यवाद, आभार। आज के कार्यक्रम का एक ही उद्देश्य हे, काबर कि हम सब मिलके काम करत हन कि एक मीटअप कर लन, सबसे रूबरू हो जान। एकर सेती आप सब लोग बुलाए बर हमन मीटअप के कार्यक्रम रखे हन। भुइयां फिल्म के बाद अमलेश नागेश के साथ ही काम करने करके मन में विचार किया? नहीं, नहीं, ऐसे कुछ नहीं है। मोला जो अच्छा लगथे, मोला जो भाथे, मैं ओकर से सबके साथ काम करता हूँ, ऐसे नहीं है। अभी मोर प्रोडक्शन हाउस में बहुत सारा ऐसे चेहरा आही, जेला आप मन पहली बार देखो। लगभग ओवरऑल इस पूरा सिनेमा घर में लगे, लगभग 90% सब सिनेमा घर में लगे। ये ह हमर दर्शक मन ला खजाना मिले, काबर के कॉमेडी के डोज मतलब खजाना है। अब बोलो हंसी वसी तो नहीं रख सकत, तेकर सेती खजाना रख देना। आही और सिर्फ बैठी और लास्ट तक उठत ले देखी कि वो सिर्फ हंसत रही, हंसी के खजाना है। ये ला तो अभी भैरा काका ला देखी और बाकी जो तो सिनेमा में पता चली कि डबल रोल है कि सिंगल रोल है। पिक्चर में चार गाना है, लेकिन हमन अभी तक दो ही गाना डाले हैं, बाकी गाना ला तो अपने डाले, सीधा सिनेमा में मिली। कॉमेडी के अलावा और कुछ सस्पेंस कुछ हवय? पिक्चर तो कॉमेडी तो पूरा बेस है, लेकिन एकर साथ साथ बहुत सारा सस्पेंस है, बहुत सारा हॉरर है, लेकिन मेन बेसिस कहानी जो है कॉमेडी, अनिल सिन्हा, पुप्पू, अमृता, पप्पू चंद्राकर, एकर मन के ऊपर। सर, एन वाई फिल्म प्रोडक्शन में और कौन कौन से फिल्म आने वाला है? हमारे फिल्म प्रोडक्शन में बहुत सारा पिक्चर आई, जैसे जानकी आई, चंदा मामा आई, सुरतिया आई, जोड़ीदार 3 आई, भुइयां 2 आई, रामा आई, बहुत सारा पिक्चर आई। 2027 तक पूरा लाइन लगे पिक्चर के। ओला पिक्चर में देखे के बाद बताओ आई कि नहीं आई। एकर शूटिंग 32 दिन में टोटल हमन कंप्लीट करे हन पूरा, का बोलते, गरियाबंद जिला में हुए एकर शूटिंग। शूटिंग के यादगार पल यही है कि हम शूटिंग बहुत अच्छा कर रहे हैं और सबके साथ अच्छा से रहे, ये सबसे ज्यादा यादगार पल है। लोकेशन कहाँ रही ये फिल्म के अंदर? पूरा गरियाबंद जिला में, इस गरियाबंद जिला के जितना भी एरिया रहिस, मोर प्रोडक्शन में तो हमेशा नवा कलाकार मन, अच्छा कलाकार मन के स्वागत करता हूँ। जो अच्छा जेकर टैलेंट है, वो हमेशा स्वागत करता हूँ। अमृता कुशवाहा जी ला लेना आपके निर्णय रहिस? अमृता कुशवाहा जी ला लेना मोर निर्णय नहीं रहिस हे, निर्णय रहिस हे हमर अमलेश जी के, रजत जी के। और मोला भी अच्छा लगिस हे कि नोनी है, नया चेहरा है और एकर गाना देखे हो मैं, ओकर बाद तो सब गाना अच्छा लगी, तो ओकर वजह से एला फाइनल करे गिस हे। नहीं, ऐसे नहीं है, जेकर ऊपर टैलेंट है ओला लेके पिक्चर बनाओ, लेकिन ये है कि एक चर्चित चेहरा रहिथे तो हमर दर्शक मन ला पहली ले देखे रहिथे तो एक छाप हो जाथे कि एकर पिक्चर, एकर गाना ला हमन देखत रहिथन या कॉमेडी देखत रहिथन या एकर कोई भी चीज ला देखत, कंटेंट ला देखत, तो हमन एकर पिक्चर ला एक बार देख सकते हैं। बस वही कारण हो, बाकी कुछ नहीं। जेकर में अच्छा टैलेंट है वो आगे जाए। आपके प्रोडक्शन में अभी एक नवा फिल्म के पोस्टर आए, ये दादा रे, एकर बारे में का कहना? हाँ, ये दादा रे हमन आनंद मानिकपुरी के साथ, हेमा के साथ बनाए हन, जेकर शूटिंग लगभग हो गए है और 23 अगस्त के आए बर वो भी तैयार है। और ये मोर सौभाग्य रहिस हे कि आनंद मोर साथ काम करे बर तैयार है। धन्यवाद, आभार, जय छत्तीसगढ़। पूरा सिनेमा प्रेमी छत्तीसगढ़ वासी मन ला निवेदन है कि 5 तारीख को सिनेमा आप मन के नजदीकी सिनेमा घर में हंडा लगत है, तो हमर कलाकार मन के उत्साहवर्धन बढ़ाए बर पूरा परिवार के साथ आप मन आओ और पिक्चर ला देखो और हमर मन के उत्साह ला संपूर्ण करो। बराबर आवत है वीडियो बनाए ला। हाँ, संगवारी, ओतका टाइम चालू नहीं हो रहिस हे कि आगे हन हमन, तो बताओ। काय बताओ? और सब बने बने। तो फिल्म के शूटिंग के बारे में बताओ आप मन। फिल्म के शूटिंग यार बहुत मजेदार होए। 35 दिन हमन अमलेश नागेश भाई के गांव में रहेन, बहुत एंजॉय करे हन, इतना मजा आए, ऐसे लगत रहिस हमन वहीं के रहन, बस शूटिंग करत हन और एक दिनचर्या ढल गे रहिस हमर, तो बहुत मजा आए शूटिंग में। ये फिल्म में आप मन ला काम कैसे मिलिस? काम ले शुरू हो गए मया के टाइम से। भाई बोले रहिस हे अमलेश भाई ह कि साथ में एक काम करबो और हंडा फिल्म में आज हमन साथ में काम करें। शेष पाँच ही दिन बचे, कतका एक्साइटेड हो? बहुत ज्यादा एक्साइटमेंट हे, काबर कि जो आज मीटअप हे एला तो बहुत बड़े बना दे हो आप, दर्शक मन ह, इतना ज्यादा पब्लिक आए, तो मैं वही सोचत हूँ कि जब हंडा रिलीज होही तो ये हंडा बम कहाँ कहाँ फूटने वाला है। तो हमन जानना चाहबो, एमा आप मन के फूफू देखे ल मिली या फिर अनिल सिन्हा भी देखे ल मिल सकत? ये तो आप ला 5 जुलाई के जब थिएटर में जाहू तब पता चलही कि का का कैरेक्टर है मूवी में। तो अउ जनता मन ला का बोलना चाहिए आप मन के तरफ से? बिल्कुल, मैं आग्रह करत हूँ, निवेदन करत हूँ कि 5 जुलाई के हमर फिल्म लगत हे हंडा, एला देखे बर जाहू आपके नजदीकी सिनेमा घर में। जतका मया दुलार आप मन गाना ला दे हो, वसने मया दुलार हमर फिल्म ला घलोक दो। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। लास्ट में काटो आप मन के डायलॉग हो जाए। तब पाँव ला परो ना रे। सब्सक्राइब के बटन ला दबा दे। हाँ, ये लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर कर दो भाई के चैनल ला, बड़ मेहनत करे। साथ में हवय चंदनदीप सर, जोन कोई परिचय के मोहताज नहीं। सोन के नथनी आप मन गाना सुने रहे हो, गाना में जोन डांसिंग रहिस हे, ओकर कोरियोग्राफी ये सर मन करे रहिस हे। और अभी जो हंडा फिल्म है, ओमा भी जो दो ठो गाना चलत हे, ओकर भी कोरियोग्राफी ये मन करे हे। तेकर मन से जानना चाहबो, का कुछ अनुभव रहिस हे? बहुत जबरदस्त अनुभव रहिस, काबर कि एल्बम और फिल्म के दोनों के तरीका अलग होथे। एल्बम ऐसे होथे कि एल्बम हम मन ला एक दिन में करे पड़थे, और फिल्म ऐसे रहिथे कि फिल्म ला ओकर स्टोरी के हिसाब से हमला शूटिंग करे पड़थे। और मस्त गर्मी के मौसम में शूटिंग करे हन, ए गोरी, ए गोरी। हाँ। और समस्त डांसर, टेक्नीशियन और यहाँ तक के अमलेश सर और अनिल हा बहुत मेहनत करे हे गाना में, मतलब, ओमन ला मैं मतलब, सैल्यूट करना चाहूँ। काबर कि इतना गर्मी में भी ओमन इतना अच्छा डांस करके गाना हिट करे, तो मैं ओमन ला, ये गाना के श्रेय ओमन ला देना चाहूँ। तो जो शूट करत रहे, ओकर कुछ खास पल, जो गाना के? हाँ, ये गाना के, मतलब, शूट करे के ये कुछ खास पल यही है कि भारी गर्मी में शूट करे हम लोग। हाँ। होली के तीसरिया दिन शूटिंग करे हैं। हाँ। और गर्मी इतना कि ना, 5 मिनट खड़े होके बाद ना, खड़े होके इच्छा नहीं होती। फिर ओकर बाद भी ये कलाकार मन, सब मन हिम्मत जुटा के, हाँ। हिम्मत जुटा के मन, मतलब, करे हैं। हाँ। तो पूरा, मतलब, सैल्यूट करता हूँ। तो फाइनली 5 जुलाई के आने वाला फिल्म, तो का बोलना चाहिए उधर से? मैं तो यही कहूँ कि ये आपकी अपन फिल्म है। हाँ। और रोजमर्रा की जिंदगी में हर इंसान परेशान है। हाँ। कोई भी काम बुता में कोई एती ओती, सब जगह परेशान है। हाँ, हाँ। और ये फिल्म मतलब रिलैक्स देही, काबर कि फिल्म देख के आप लोग बहुत मजा आने वाला है।